लसो फ्याफुल्ला यम्बो महानगरपालिका से सेङबा मेट्रो एफएम कुचुई सेबले थेग्डु मेगा हर्जला रेडियो तरंगरी रेदाङसन सेङमन हावा तामाङ गैला रेडियो गेताङ नाङसल गेताङ सनमला लागरी ज्ञानबला लागरी रेडियो ठोङसी रेडियो लङ्गाम रिदान च्यावा राङने बेनादन तिनला गेताङ रे डेनमला गा गेताङ सेङखेन राङनीलन्डो तीर्थमान बल तामाङ स्थानीय पन्ला आभास पिन्बा यमु महानगरपालिका से सेङबा मेट्रो एफएमरी राङनेसे चुगेताङ नाङसल गेताङ रेदाङसेन ङ्यासेला ढु ङ्या महेन्दे ढुसे सोमचुई मिनेट निमा दोना सन्मान जोनकलासी मुलाबिसामी चुगेताङ राङनेसे निस्रिगिला तिरेम अर्थात् हप्तगिला तिरेम कामरे शनिबार कुनुला श्रृङ्खला ढु ङ्या महेन्दे निस ङ्या दे दोना सन्मान जोनकलासी मुला चुगेताङ राङनेसे यमुला च्यामरी यम्बु ख्यारख्युरला नाम्स ग्याम्से गनिला फ्रिक्वेन्सी 94.6 अर्थात् कुचुइसे ब्लिथिक ढु मेगा हर्ज गम्से सनबन जोन कलसी मला ज्ञानबन जोन कलसी मुला बिसामी चुनन गेता ग्राङनिसे जमुलिङ खोर रानङ दमन सिउसी विश्व लाचुब दमन ग्लार सिउसी गनिला अनलाइन प्रसारण www.kathmandonline.gov.np गम्से सनबर हामलसीला ज्ञानबर हामलसीला ज्ञानकेन रु गनिसे विशेष लसी आगोब तामाङ कति त गुण लवल लागरी आसेब तामाङ कति त सेन लवल लागरी मिर्सिचिब तामाङ कति त छिङ लागरी छोर्न लबल लागरी गेताङ नाङसलरी तामाङ ल ग्वै लताम ग्वै काई लताम धर्म न ताम रिमठिम न ताम याङताम लताम गदे ख्रेन बनाव लमला गेताङ नाङसल गनिसे रेदाङसेन लोलो लोलो विषय वस्तु थोरी सेङमन हाव लमला रेदाङसेन गेताङ नाङसल सेङमलन ताङरी तिनी मिरे मंगलबार कुनोला श्रृङ्खला बस्या मला मिरे मंगलबार कुनोला गेताङरी गनिसे समसामयिक विषय वस्तुला सेरो फेरोरी चिसी मेन्दोकिक डोनबो देन्छाम अन्तर्वार्ताला गेताङ सेङमन हाव लबमला गनिसे तिनीलाई गेताङरी नुन समसामयिक विषय वस्तुदन खेनबा बङ्गला सेलमला विशेष लसिमी समसामयिक विषय वस्तुला ताम्ला दोब दुरी यङला ख्राङ्ग ख्राङ्गरी यङला नाम्स नाम्सरी यङला दिम दिम्री लोछार हासी जिन्बलमला लोछारला रौनक से थुर्सी जिन्बलमला यङला गोन्छाङ्री 2855 फाक्लो हासी जिन्बलमला चुनन 2855 फाक्लो अर्थात् डुवा लोछार्दा भव्य सभ्य थिन व्यवस्थित तरिकासे दाङबल लागरी नेपाल रे नेपाल तामाङ घेदुङला संयोजकत्वरी 2855 फाक लोछार मूल समारोह समिति गठन लसी लोछार दाङसेल ताब मलबिसामी युल फिर्क्याप्नुन लोलो लोलो सङ्घ संस्था गदेसे लोलो लोलो गेताङ गदे सेङसी लोछार दाङसेल ताब मला लोछारलान दुई साङ्ग्री नेपाल तामाङ घेदुङ साइप्रस सेनुन लोछार धमाका 2019 मिनलब गेताङ सेङमगेन मला तिनले गेताङ्री चुनुन गेताङलाई ख्यारख्युरी चिसी नेपाल तामाङ घेदुङ साइप्रसला ग्रेन गौराही अर्थात् महासचिव लक्ष्मी ब्लोन तामाङ देन्चाम ताम्ला सेलमला अन्तर्वार्ताला गेताङ सेङसेलमला गेताङ नाङसल सन्मललसीगो गेताङ नाङसल लङ्गाचरी राङनी बिनादन लोछारला भाइमला लोछारला भाइ मार्फत ज्याबडानबा मला राङनी मोक्कुन्दन नला व्यक्तिगत तर्फ ग्याम्से मेट्रो एफएमला तर्फ ग्याम्से सिङ्गो यम्बु महानगरपालिकाला तर्फ ग्याम्से लोछारला ज्याबडानबा मला छारगै लेगै छेरेङ्गै सेम्री मनबा दोन्नी डुब्कै चु लोछारला भाइ राङनी मोक्कुन्दन लागरी गेताङ लङ्गाछल बोरी जबड़नबा जबड़नबा लोछारला जबड़नबा लोछारला जबड़नबा टंगला तामंग बंग सादा आज बखाई मैं आता गए नरला फ्युक पो सेमला फ्युक पो आ गए ले गए छेरे नुरला फ्युको शिमला फ्युको पो पागले गए छेरेङ्गे जबडनबा जबडनबा लोछारला जबडनबा लोछारला जबडनबा सङ्ग
धनगे नंगवा संगे चंदे छोगो मंडल फुल धनगे लुंगदर दर्जू थन सीनम हर में नंग सलम रसीनम सोलगे गच्छे अनसरला थावा साइबा आलाना सोलगे गच्छे अनसरला थावा साइबा आलाना शुगे डिक्सी आछे ना फ्युक्पो प्रांगो आफे ना शुगे डिक्सी आछे गेतांग नांगशल री रंगनी बनादन डेनमलंगन केन्द्र जुगु लोचार यंगलंगन छांग रे हासि जिन ममला लोचार हावरी दरेम लाना रे बाक्यारे लोचार मागलाला 22 गते कुनु हिन्ना लोचार रन दुई सांगरी नेपाल रे यम्बुरी नेपाल तामाङ घेदुङला अगुवाइरी नेपाल तामाङ घेदुङला संयोजकत्वरी 2855 फाग लोछार मूल समारोह समिति से चुनौन 21 थिन 22 गते टुडी खेलरी लोछार महोत्सव गेताङ सेङमगेन मुला बिसमी लोछार लान दुई साङरी युल फिर्के अपनुन लुलुलुलु गेताङ गदे सेङमन मुला चुलन ताङरी नेपाल तामाङ घेदुङ साइप्रस से फेब्रुअरी 3 तारिख रि लोचार गेताङ सेङमगेन मुला चुनन गेताङला सेरो फेब्रुअरी चिसि साइप्रस रिमुबा तामाङ कदेसे लोचार हारङलासि दङमगेन मुला अनि फेब्रुअरी 3 तारिख रि सेङगेलावा गेताङला तयारी तिग दावन मुला चुन विषय वस्तुला सेरो फेब्रुअरी चिसि तामलाबल लागरी नेपाल तामाङ घेदुङ साइप्रसला महासचिव लक्ष्मी ब्लोन ताते गनिला सम्पर्क गरि मुला सिला रोदन डेनलाई लस फ्याफुल्ला लसु फ्याफुल्ला अलम मेजर लक्ष्मी ब्लोन तामाङ नेपाल तामाङ गेतङ साइप्रसला ग्रीन गौराई अर्थात महासचिव गेताङ नाङसलरी रङदा स्वागत मला डेन मला रङदा लान लान थुजेसे मेट्रो एफएम गेमसे प्रसारित तबा तामाङ गोइले गेताङ नाङसल गेताङ सन्सि शुबा युलदेन इलफिरकेबि दन्चासि शुबा बेनन तामाङ गैर तामाङ बेनदन खबगेन लब तामाङ गदेला ग्रीन प्रिवा 2855 डुवा लो सुंगुर बरका सोनाम लोछारला अवसरी रंगी पेनादन लोछारला जेबटनबा नला तर्फ गेम सिनुन गेताङ नाङसल तर्फ गेम सिनुन नेपाल तामाङ घेदुङ
साइप्रस परिवार राङडा ज्याबडान मामला लछार ला ज्याबडान बा लसो राङदान लाना लाना थुजे से विशेष लसी जो मेट्रो एफएम गेम से प्रसारित लसु बा तामाङ जोइ लगे दाङ नंगसाल गेताङ रि तिनिङा ता नेपाल तामाङ गेतुङ साइप्रस गेम से लछार गेताङ ल सम्बन्धी तिलाई ताम थन्छु ब जुन दुई दुन्छु जी थेला लागिरि राङदा लाना लाना थुजे से म अछु लछार ल दुई साङरे लछार ल अवसर रि राङनेसे चुनन फेब्रुअरी तिन तारिख रे लोछार विशेष गेताङ सिङमगेन मुला थे गेताङ ल तयारी तिग दबन मुला सुङले सिगुले सुसोनाम लोछार गेताङ ल लागिरि तयारी ज लगभग लिच्छा लिच्छा दोषी जिम्ब मुला तारे डुरे बाकी हेन मुला थेदासिमामी गेताङ सम्बन्धी जा गान्छे अनलाइन ग्याम सेनुन मिटिङ थान्छी छलफल लसी जा गेताङ तयार लबगेन मुला लगभग जो साइप्रस रे मुस्युबा मुखुन जो एरिया का दे जा जम्मन रोग दे खर्दिसी जिन्ब मुला आहा रोग दे से खर्दिसी गे लबगेन मुला तयारी अन्तिम चरण रि लिच लिचला तांग्रे दोग मुला विशेष सुङलसी जी विशेष लसी फेब्रुअरी तीन तारिख रे राङनिसे लोछार गेताङ सिङले सिबगेन मला राङनिले थे 3 तारिख लगे ताङरे तिग दिग ताबन मला सुङले सिगुले जु 3 तारिख लगे ताङ नाङरिजा नेपाल ग्यामसे गोर्नी काइबो जुन खबलेङ मला वजा काइबो जा जु खपै भन्दा गाछा सफल तसुबा नेपाल आइडल बुद्ध लामा तेन्जम मेन्दमाया तेन्छे गायक सुमन गाले जा दोखा भइलेङ मला राङनिले थे गे ताङरी पहिलो नेपाल आइडल बुद्ध लामा थे आकर्षित ढङ्ग से गेताङ सम्पन्न तन लाहम वा विवाह आसमला विशेष लसी राङनिसे सांस्कृतिक गेताङ सेङसी जा चुपालसेला लोछार दाङ बगेन मला साइप्रस रे हजुर सांस्कृतिक गेताङ नोन सेङले सिबगेन मला लोछार विशेष गेताङ नाङरी बिसामी राङनी से चु आर्थिक व्यवस्थापन हारङ लसी लासियो मला थेरी दोगबगा दिदा व्यवस्थापन लबल लागरी जुन नोरटाङला आवश्यकता तला ती आर्थिक व्यवस्थापन जहारङ लसी लासियो मला राङनिसे टिकट मार्फत लालसी मला कि आर्थिक संकलन लालसी मला कि हारङ लसी आर्थिक व्यवस्थापन ला पाटो जा राङनिसे चुस्त सोलसियो मला जो आर्थिक विषय तामला दो मजा गान्छे खबै भन्दा गाछ गेताङ सुङब भन्दा गाछ तोबा आर्थिक गरि जा गनि गेताङ रि आबत तसिब मुखुन जुजाले नाना गदि ग्यामसे जागर सहयोग खब मला थे हब सहयोग सिनन आतानी विषय न गनि व्यक्तिगत क्याम सिनन गन्छे तोबा के गदि खर्च लब मला बिसम लिछा गेताङ जिन्छी अथवा लोछार जिन्छी लिछा जा मान्छे जो टिकट क्याम्से खाबा सेन आर्थिक सेन व्यवस्था लब मला आहा विशेष लसी राङनिसे टाङ्गागादि रूप लसी मला रूप टाङ्गा ग्याम्से आछियो नि बिसामी व्यक्तिगत रूप रिनन खर्च लासेला मला लोछार गेताङ सेङबा लिछा जा टिकट ग्याम सेनुन पैसा रूप योजना मला राङनिला हजुर थे योजना जा गर्न जति चुल्लो छारी जति खर्च त भ थे खर्च जा चु टिकट क्याम्से खाला अनि थे लिसा टिकट क्याम्से अब खर्च त भ त्यति हालै आ थे कुनै उनारे तर गान्छे चा चु गेताङ सेङ मेन उद्देश्य जा नफाला उद्देश्य से सोङ बलन आहिन तै पनि यदि नफा तसी विषय नुन थे गर्न थे लोछारेन जुन सस्ता इन्चिला र फेब्रुअरी 3 तारिख रि सेङ्गेलाबा राङनिला थे सांस्कृतिक गेताङ लोछार धमाका 2019 गेताङ रिज टिकट ल व्यवस्था मला टिकट ग्लुसी जा थेरि सेदो बिन है हजुर टिकट ल व्यवस्था मला टिकट ला जा दन्दे जिल जा 20 युरो मला बिसम गन्छे गेताङ सेङ्गेलाबा जा साइप्रस लन लिमासोल विवाह खलाई लबगेन होला लिमासोल एरिया र त जा 15 युरो खेन मला तिनी चाहिँ चेदङ बस्ला लागिरिन लाना खड्दे आतोबा त्यसपछि थे बाहेक स्यान्दो एरिया गते जा जकि थारेङ ताबक लागदिर जा 20 युरो किनमगेन मला राङनिसे टिकट बापत जुन कार्यक्रम सेङबा गेताङ सेङब ग्लाल जा मिगते त राङनिसे 15 युरो चाहिँ किनबिगेन मला है हजुर नेपाल तामाङ घेदुङ साइप्रस से लोछार लन दुई साङरे चु गेताङ सेङल सिबगेन मला राङनिसे चु गेताङ सेङबन मला तारिमी नेपाल तामाङ घेदुङला शाखा गदे
बेनन युल्ली दोब ताङ्रीमला लानन युल्ली दोब ताङ्रीमला थे ताङ्री नोन साइप्रस री नेपाल तामाङ घेदुङ साइप्रस ठोङबला मला चु नेपाल तामाङ घेदुङ साइप्रस हाइम स्थापना ताब इन्न हाइम ठोङब इन्न सुङले सेगुले चुल पृष्ठभूमि जजागे सुङले सेगुले प्रश्न लागिरि रङ द लान लान थुजेसे चु साइप्रस री नेपाल तामाङ घेदुङ स्थापना ताब जा 2016 अक्टोबर 23 री स्थापना तब हिन्न लगतैनुन जुन स्थापना तब लगतैनुन चु लोसार 2855 डुवालोस सम्मजा दरे सोमदिङ दोखाजी सोमदिङ सम्मजा निरन्तर लोसार गेताङ सिङसि खबगिन मुन ये ये बिमेन दिमे चु पालसे जा तामाजा सोमदिङ छ होला 3 वर्ष छ होला राङनेसी धेरै नेपाल तामाङ घेदुङ साइप्रस गठन लालसी बजा ए लसो चु 3 वर्षला अन्तरालले चु दिङ सोमला गुङरी राङनिसी तेरी तिग दिगा लाला सिए जमे लोचार गे तांग देन सेंगजिगी स्यान्दो रचनात्मक गे तांग देन सेंगजिगी राङनिसी चु दिङ सोमला गुङरी तिग दिगा लबर ज सफलता जम नेपाल तामा घेदुङ साइप्रस मार्फत चु स्थापना तब हेन्दी दन्दी सम्मजा जुन स्थापना तब मूल उद्देश्य जंगाना चु साइप्रस रे लोचार गेताङ सेंगदोला बिदासी थे छामरी बुत जयन्ती गर्नी बुद्ध जयन्ती थेन लोसार रिजा राङनेसे सांस्कृतिक गेताङ सिङलसी वलमला थेल छ्यामामा जुन शारीरिक रूपले अशक्त बिरामी गते दजा राङनेसे आर्थिक सहयोग नुन लाभन जीवन खलसी मला स्थापना कालिन्दे दते दोना अनि थेरे साइप्रस रि सेलसी वलमला नेपाल तामाङ घेदुङ साइप्रस गठन लालसी वलमला दाते दोनरी 3 वर्ष ताजी सुङलसी जी 2016 अक्टोबर रिज नेपाल तामाङ घेदुङ साइप्रस स्थापना लाभ हिन्ना विशेष सुङलसी जी दाते दोन दोगब दुरी जुन 16 हेन्दे 19 दोन दोगब दुरी थे राङनीले थे गेन्दुन मुला नि नेपाल तामाङ घेदुङ साइप्रस रि कति जन तामाङ कति आबद्ध मुला राङनी दिन्छम कति जन तामाङ कति जा सम्पर्क रे मुला राङनी दिन्छम तिगे ते तथ्याङ्क मुला लासो थे तथ्याङ्क अवश्य मुला चु चाहिँ एकदम इन्ट्रेस्टिङ प्रश्न हिन्न थेला लागि राङ द फे दोसी तिरम थुजेसे चु सुरु इ जा हंगा जे स्थापना लाहेला सुङसीमा हामी स्थापना लाहेल वंशी पब्लिक लजिम लासी तासी जा एकदम आबद्ध जा लानन मुबा 40 देखि 45 जन कुनै सक्रिय तब कुनै वरङ सक्रिय आउनी अब व्यवहार आउनी शस्त्रप्रति लदोब जुन व्यवहार गते आउनी थे गते जा आफै नुन थोन्जी गेताङ ग्याम्से के रे शस्त्र ग्याम्से अनि थे तसी दिसा घर दिसिन घर दिसिन घर दिसिन हामा जा दन्दे वरङ बन सक्रिय तब जा लगभग 20-25 देखि 30 सम्म 30 जना सम्म मुला सुचाङान छ जा गेताङ स्थापना लसि जा गेताङ चलब लब लागिरिम जाकर न्याङले नोर्नुन तोला तला मिति विषय आता त्यतासी मान्छे छ लेबी 5 युरो नेपाली 500 5-5 युरो महिनाला तुइ बगेन लामो बा त्यतासी छ कोइसे पिन्दा कोइसे आबिन बताजी कोइ पैसे पिन्दो बा छु गेटाङला लागि रे छु संस्था इचिसी लानन खर्च ताजी बिबा जुन हिसाब से ज गति भई थोन्छिन जिन्जी बाकी छ जुन सक्रियतासी गेदुङ सम्बन्धी न्याङला तामाङ नङरी न्याङला तामाङ जाति तिकै लादोला राङले पहिचान रङला जोइ गइलो त जुन जोगम लसी थान्दोला सुङ्ब इच्छा मुबा कदेसी जा एकदम दन्दे दोन साथ दोन जीवन मुला दन्दे दोन साथ पिनबन मुला सुङ्ल सेजी ngachari स्थापना काली लानन मुबा दते जा 20-30 जना मुला संस्थारे आबद्धता बा सुङ्ल सेजी विशेष लसीमी राङनीला संस्थागत निर्णय मुला नि जुन मासिक रूपरी लाला 5 युरो जा लेबी बुझब लदोब जुन खाल्ला राङनीला निर्णय मुला चु निर्णय सेलासिन तिगे
रोगते थारेङ ताजी संस्था रे आहाजी संस्था गेमसे निजी अभिसि सुंगलसे जे कतिमन गाह्रो तब जे राङनिम विशेष लसि नेपाल गेमसे रोजगारी ललागरी साइप्रसरी सेव मोबा थेरी राङनि सामाजिक गेन्दुन ठोंगलसि बलमला अर्थात नेपाल तामाङ घेदुङ साइप्रस ठोंगलसि बलमला थेरी सेसि दरेम राङला संस्था ल निर्णय अनुसार पाँच पाँच युरो नुन मासिक रूपरी थान्दोब मला थेरी लेबी बुझब लदो मला थेरी सेसी जुन सामाजिक गेन्दुन ठोङलासी मला कतिमन सजिलो त बजिम थेरी सेसी सामाजिक गेन्दुन निगे लबल लागरी आर्थिक रूपरी बोझता बजिम कि अर्थात तिक दबजिम कतिमन सजिलो त बजिम थेरी सेसी नेपाल तामाङ घेदुङ साइप्रस ठोङसी जा गे लबल लागरी जा जु नेपाल तामाङ घेदुङ ठोङबल लागरी जा एकदम नेपाल तामाङ घेदुङ चाहिँ आइन जति पनि चाहिँ मुक्लानी हुल साइप्रस बाहेक स्यान्दो हुल गदे मुक्लानी हुल गदेरी स्थापना लबल लागेर चाहिँ ओती सहजम आर्य रङ्गमलाई त्यति विषयमा अनुभव हिँड्न सहज ओतीको आर्य आर्थिक ल तम्पङ जीवंशी विषयम आर्थिक ल तामिपङ साइप्रस आर्थिक त्यति लाना चित्त बुद्ध आरे तसै त पनि सबैभन्दा ग्रेन चारङलाई सेमिन लाना च्याङ्गा जति सहयोग लासै त पनि रङलाई सेमसे खुल्ला सेमसे जब सेमसेलाई सिबिस एकदम तिकै गाह्रो आत विभजा सेम थोबर रोगादे सेजा एकदम गाछा बोर बगेन मलाई विषम गान्छे नुन होरङलाई सिन निजीवन मलाई दान दिदो न विशेष लासी हाम्बा अहाम्बा बिमेनन लाबगे आलाबा सेम जा भर पर्दाला सेम मुसम सजिलो मला सेम आरसम गाह्रो मला हैन मे धरिम नेपाल तामा घेदुङ साइप्रस ठोङला सेबमला गेलाला सेबला मला राङनि थेरि आबद्ध मुसुला फेब्रुअरी 3 तारिख रि लोछार गेताङ सेङबन मला निरन्तर रूप रि 3 वर्ष ताजी लोछार गेताङ सेङबन हावा बुद्ध जयन्ती गेताङ सेङबन हावा राङनि थेरि सांस्कृतिक गेताङ सेङब दुइरिजा कतिमन मिगति थेरि उपस्थित ता मला तामाङ चाहिँ खेन्से बोकिनब मलागि गएर तामाङ गदिनु हाब मलागि थेरि च्याबरी थेरला उपस्थिति जा हारङ गेताङ सोङबुदी छ यहाँलाई चाहिँ तामाङ चाहिँ आइन गैर तामाङ गदेन लान त मला गेताङ रिजा चु साइप्रस रिजा साइप्रस एकदम जाजा मुक्लानी हुन्न त्यतासीमा हामी चुतामा एकदम जातीय संस्था गदेन लानन मुला त्यतासी यहाँलाई तामाङ बाहेक अर्को जाति गदेला जुन गेताङ सेङबुदी गानी निब मुला गान्नै भनिकति हाब मुला थेजा एकदम ज्याब मुला जु थे स्थिति चाहिँ एकदम ज्याब मुला एक नेपाल तामाङ घेदुङ बाहेक स्यान्दो संस्था कति मुला थेरी कति मन मुला लानन मुला लगभग 14-15 संघ संस्था गति जे होस् नेपाली संघ संस्था गति होइन मे नेपाली गति ठोङ्ब संघ संस्था जम्मन नेपाली गतिला संघ संस्था जा 14-15 मुला विशेष सुङ्लसे जे विशेष लसिमी थे 14-15 संघ संस्था कदे घुङ्री गेताङ सेङबदुरी जा समन्वय लासी गिसेम गेला गेताङरी सहयोग लाबन हाब मला विशेष सुङ्लसेजी थे गेताङ गदे सेङबदुरी सार्वजनिक गेताङ सेङबदुरी जा विशेष लसी थेरी राजदूतावास मुलम थेरी राजदूतावास साइप्रस त बिसि जा अरे तर कन्सुलर बिबजा मुला दन्दे थे राजदूतावास लन गे लसी जुब मला ए राङनि से गेताङ गदे सेङबदुरी कतिमन रोलाब मुला थेनिगा से एकदम रोलाब मुला जैले जुन गन जेखिन आनिन स्यान्दो जाति गत्से जेङब गेताङ गन्ना गेताङ रिन एकदम भरिपूर्ण साथ दोन्छु मुला ए ए वरांग इन्चामे राङने त तिगे नन गारो आरे बजिम गारो अपठेर तिगे नन आरे गारो तिके आरे गारो मुला जेखिन दुई मिलाप लाबाता छुट्टी मिलाप लाबाता देखिन गारो मुला ए स्यान्दो गेताङ सेङबुदी यताउति गाह्रो चाहिँ दुई त्यहाँबाट चाहिँ खेन्छ कि गाह्रो मलाई स्यान्दो चाहिँ त्यति गाह्रो विशेष लक्ष्मी राङनिमी रोजगारी लागेर सेभ होइन फेरि गेलाबल लागेर सेभ होइन दुई डिक्नलाबाट चाहिँ खेन्छ कि गाह्रो मलाई जे होस् गेताङ सेङबाट चाहिँ गाह्रो आरे विशेष सुङ्लसेजी तर गेताङलाई दुई होइन लिच्छ लिच्छलाई ताङ्रे दोगो मुला नेपाल तामाङ घेदुङ साइप्रस दाते दोनरी लानन गेताङ गदे सेङबन दोगो मुला सेङबन हावल मुला बुद्ध जयन्ती लोछार अनि अशक्त बिरामी गति त रोलाबन जोन खलसी मुला
तारेम संस्था ठोङलासी बला मला भावी गे तांग गदेन मुलदाला मले थांगनिला तारेम चुचु लासेला बेबखाल योजना गदेन मुलदाला मले थांगनिला तेगि तेगि लावन मले रांगनि छे सुङलासी गुले तारे चु नेपाल तामाङ गे दुङ साइप्रस गेम दे ओनि अक्टोबर 28 गते हेन जेखेन नि दिङला कार्यकाल जिन्छी मामी अधिवेशन जिन्छी दन्देला चु नया कार्य समितिला छर कार्य समिति गेमसे पहिलोचोटि गेताङ लोसार गेताङ हिँड्न जु गेताङ लिस सजा तर योजना छ भने चाहिँ पहिला यहाँ स्थापना कालिम्पोङ जिल्ला सिखावा जुन सहयोग गति छ त्यही निरन्तर जति हाम देशसम्म छ निरन्तर तसेला मलाई विषम दन्देला नयाँ योजना छ मान्छे जो लोखाङ रिङ्गी बा आखाम्बा जतु गते गीत नि सोमसम्म गतेसम्म हाम्बा ठेका दे पडप लदोला विभाजन योजना मलाई योजना विशेष लासी आर्थिक अवस्था कमजोरतासी लोपखाङ्ग्रे नि अहम बगादिदा रोला बनाउने योजना मलाई या राङ्गनेले योजना सफलता गए अनि चु फेब्रुअरी 3 तारिक रि लोसार धमाका 2019 गेताङ सेङ्मिगन मला लोसार र दुई साङ्ग्री थे गेताङ नुन सफलता गए विशेष लासी 2855 सोनाम लोसार डुवालो अर्थात् फागलोला दुई साङ्ग्री राङ्दा अनि नेपाल तामाङ घेदुङ साइप्रस परिवार द दिपेन ज्याबडनमा मला थुजे छ मला राङ्दा रङ्गदनुन्दुक सिबी बङ्गासा लाना लाना थुजे सिमुला दोषी तिरम युल्तेन युल फिरकफ दन्छा सिबा मुखुन नेवन न्युङ्गु जोजुआले आपामा नानाङा बेना जो नेवा तामाङ कतिला ग्रेन प्रिभा चेदाङ खबगेन लाभा ग्रेन प्रिभा सोनाम लोसार 2855 सोनाम डुवा वर्ग सोनाम लोसारला दुई साङ्ग्री सरकाई लेगै छेरेङ्गै सेमसे मनमा दोन्दी टुक्कै विभागला नेपाल तामाङ घेतुङ साइब्र थेमे देनगाला व्यक्तिगत तपाईँसे दोषी तिराम लोसारला लाना लाना ज्याबडनबा या थुजे छे दुई दोन्स्युजी त्यही लेङमा गते सुङलासीजी राङ्दा लाना बिमलाना थुजे छे मला राङ्दन लाना लाना थुजे छे लसो ज्ञान केन्द्र जुगु तिनी मिरे मङ्गलबार कुनुला श्रृङ्खला ढाङ्ग्री अन्तर्वार्ता लगेताङ सेङजी नेपाल तामाङ घेदुङ साइप्रसे 2855 सोनाम लोछारला दुई साङ्ग्री लोछार धमाका गेताङ सेङमुगेन मुला साइप्रस रि चुनुन फेब्रुअरी 3 तारिक रि चुनुन गेताङ ल सेरो फेब्रुअरी चिसी तिनीले गेताङ रि नेपाल तामाङ घेदुङ साइप्रस ल महासचिव अर्थात् ग्रेन गौराई लक्ष्मी ब्लोन्देन्छ्याम तामलाजी तिनीले गेताङला दुई जिनमा मला नाङ्गरले गेताङ रि रूपताला तिनीले गेताङ यामसे ना गेताङ सेङ्खेन राङ्दिलेन रु तीर्थ तामाङ फेजी लसो फ्याफुल्ला ओनमा दाङबो दुई साङरी युलबारी रिमठीमा छरसे नम ओनमा दाङबो दुई साङरी युलबारी रिमठीमा छरसे नम
जैले न यल यल ताटी कई नानी दिने मोरे पे मारा जैले न यल यल ताटी कई नानी दिने मोरे पे मारा यंगता मंगदा जुम्बारी दुखा जिलो चर तिम नगरी